ए भैया आजकल का जौन शहर का नई जनरेशन बा फैशन में इतना अंधी हो गई है कि कैसन कपड़ा पहने के चाहिए, कैसे रहे के चाहिए कुछ ना पता है। वही जनरेशन पर कुछ लिखले हैं कि मुँह बा छछूनर के मिजाज बाड़े परियन के, मुँह बा छछूनर के मिजाज बाड़े परियन के, आ देखा बिगड़त बा हालत ए बाबू शहरियन के, देखा बिगड़त बा हालत ए बाबू शहरियन के। कपड़ा इनकर छोट बा मन में इनका खोट बा, इनकर ना कसूर कौनो बस देखे वाले का दोष बा। कपड़ा इनकर छोट बा मन में इनका खोट बा, इनकर ना कसूर कौनो बस देखे वाले का दोष बा। आ ऐसन ऐसन क्रीम चलल कि गोर कदी करियन के, देखा बिगड़त बा हालत ए बाबू शहरियन के। कपड़ा के डिज़ाइन ऐसे जैसे मच्छरदानी लागेला, कपड़ा के डिज़ाइन ऐसन जैसे मच्छरदानी लागेला। आ देह दिखावे वाली आदत इनकर खंदानी लागेला, देह दिखावे वाली आदत इनकर खंदानी लागेला। न सावन हरियर न भादों के सूख बा, न सावन हरियर न भादों के सूख बा, इनके तो बस फैशन के भूख बा। आ बड़ा बड़ा ज्ञान दिहल जाला देखवैयन के, देखा बिगड़त बा हालत ए बाबू शहरियन के, देखा बिगड़त बा हालत ए बाबू शहरियन के। ये तो ठीक बा, अश्लीलता का विरोध हमहू करत हैं, सबके भी करे के चाहिए। लेकिन आजकल कुछ भक्त लोग हम जौन अश्लीलता का विरोध ना कई के, अश्लीलता ना देख के हिंदू मुस्लिम में लगल हम। तो बाईकाट तो ठीक बा लेकिन होला खाली छाँट के, बाईकाट तो ठीक बा लेकिन होला खाली छाँट के। अश्लीलता के ना होला बस हिंदू मुस्लिम के बाँट के, अश्लीलता के ना होला बस हिंदू मुस्लिम के बाँट के। आ सगरी देह देखावत बा कहिया रोकबा मुँह झौंसी के, सगरी देह देखावत बा कहिया रोकबा मुँह झौंसी के। आ कहिया बाई काट करबा अपने कंगना मौसी के, कहिया बाई काट करबा अपने कंगना मौसी के। आ भगवाने बुद्धि दी हैं अब ये नफ़रत के जरियन के, भगवाने बुद्धि दी हैं अब ये नफ़रत के जरियन के। देखा बिगड़त बा हालत ए बाबू शहरियन के, मुँह बा छछूनर के मिजाज बाड़े परियन के, देखा बिगड़त बा हालत ए बाबू शहरियन के।